आम्ही आयज नेरूल दान्नाडी हा आणि दान्नाडी आमची एक ब्युटिफूल पियादा चॅपल आणि हे पियादा चॅपल म्हाका उगडास आहा. वेन आय वॉज अ ZP मेंबर, ZP चेअरपर्सन असताना लोकांनी डिमांड केलेलो की हे चॅपलाचे ब्युटिफिकेशन जावपा जाय आणि ते करता असताना दॅट टायम आय हॅड अप्रूव्ड अ बजट ऑफ 10 lakhs फॉर दीस पर्टिक्युलर वर्क आणि तेन्ना इट वॉज जस्ट बिफोर द इलेक्शन्स आणि ती ऑर्डर आहा पळय ती काढून हांवें लोकांच्या हातीन दिलेली. पूण ती ऑर्डर आणि नदर सम 70-80 lakhs ऑफ वर्क इन माय रेस बागूस कॉन्स्टिट्युन्सी did not happen after that because of political reasons. त्याच्या अंडर आयज वी आर ब्युटिफाईंग दिस प्लेस, पुटिंग लेईंग ऑफ पेवर्स आणि फ्रॉम द मेन रोड टील हियर पेवर करपाक there is I've also asked from my side, I requested the church, the parish priest, Father Bolmax Pereira. He is being एक आमचो मोटिवेटर फॉर मी, अ हेल्प आणि आपण विलिंगली तो काढून आमकां ही आस्क्स मी टू डू सर्टन वर्क्स फॉर हिज पॅरिश इन नेरूल. आता तेच्या अंडर आय हॅव रिक्वेस्टेड हिम टू ग्रांट मी अ परमिशन टू take हांगासर एक पॉन्ड आसा. देर इज अ स्मॉल पॉन्ड हियर टू ब्युटिफाय अँड स्ट्रेंथन द वॉल्स विच आर इरोडिंग, द सॉइल इज इरोडिंग अँड फॉलिंग इन द पॉन्ड विच इज पोजिंग डेंजर टू द parishioners as well as the children who come and who go that side. So तेका लागून we are going to build some protection walls and beautify that pond. And again the chapel has to be beautified. हे सगळे काम आम्ही हातीन घेतले. So right now the budget of only the pavering is of 12 lakhs. Father had submitted certain demands which we have processed, and the Goa Tourism Development Corporation has allocated around 2 crores, 2.5 crores for that particular work, which will commence very soon. Tendering झालेले आहा. We are waiting for the work order to start. ह्याच्या दिसाक आमी खुशाल जाता कित्याक आमच्या ह्या कपेलाचो वावर जो जायते आदीं करपाक आसलेलो पूण कांय कारणाक उरलेलो, आतां ओके आमचो बाब जयेश जिल्ला आसतना आतां परतून सुरू करता. आमी खुशाल जाता तें पावल परतून मारलां देखून. आनीक हो वावर जो हांगासर जातलो, ह्या वावराचेर देवाचो आशिर्वाद मागपाक आमी एक ल्हानशें मागणें करुया. बापाचे आनी पुताचे